स्टूडियो नवादा। भावना भातार के देवे सबर सही याद से लेवे सबर सही याद से लेवे भावना भातार के देवे सबर सही याद से लेवे जब से कर भइल बाबिया और सूते खातिर तोरा सता रहे उ तो एकरा संघावा आज ले ना घरे दिहले बा और सूते खातिर तोरा सता रहे उ तो एकरा संघावा आज ले ना कोहबर दिहले बा। म्यूजिक बाय अमन रॉक। साला भरा होई गइले एक रोगवनावा अरे एक रोगवनावा हो कहियो ना पुछलस तना को कहला पकामो एक माने ना कहनावा हो माने ना कहनावा हो पति नहीं मनल है तना को अरे कुछो नहीं करे पाडवा सूते खातिर तोरा सता रहे उ तो एकरा संघावा आज ले ना घरे दिहले बा और सूते खातिर तोरा सता रहे उ तो एकरा संघावा आज ले ना घरे दिहले बा। हलकट म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो नवादा। नहीं हरे में महजा हूँ बयाना बेस लेता हो याना बेस लेता हो जब एकर करेला हो देह बड़ा नीतीश के बतिया तनको ना सहता हो तनको ना सहता हो रहेला मनीष से आना बा अरे होजता आनंद के समझे नहीं था सूते खातिर तोरा सता रहे उ तो करा संघावा आज ले ना कोहबर दिहले बा और सूते खातिर तोरा सता रहे उ तो करा संघावा आज ले ना घरे दिहले बा। अरे जा तनी भतर पर ध्यान द।